एक ओंकार श्री गुरु जी की फते हैं पातशाही दसवीं प्रार्थना पंच श्लोकी श्री सर्वलोह कवचंग सकलान पोतरान पवंत कज्जल पातरंग भवंत सागरा ब्रिक सकलान लेखना उर्क पवंत कागरा सारस्वती आदपवन्त भक्ता पवन्त गजानन है तद्य महात्मनाजानन्तरोमं त्व मेहमाभ्यान्तनाथं विद् पावशेष नारदाद सारद कथान्त मेहमानापवन्त पारं नेत नेत वदन्त नित्यम् नालहान्त अन्त अनान्तसारं रसिकनामुने वराद पुङ्गव श्रुप्तशास्त्राद् निगमं पुराणम् स्वच्छन्द छन्द गाथा कविजनान् कोविद गायन्त नित्यप्रार्थनालभन्तमर्म एकजीवैदासनाथं किं पारन्ति कथान्त नाम पाह पाह छमोपराधम् शरण्य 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 नमामि सं एकजीह त्वय दासनार्थं किम पारंती कथान्त नामं पाह पाह क्षमो पराधम शरण्य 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 नमामि सं पासाहि दस्वि अकाल परख की रक्षा हमने सर्व दे रक्षा हमने ਸਰਬਕਾਲ ਜੀ ਦੀ ਰੱਖਿਆ ਹਮਨ ਸਰਬਲੋਹ ਜੀ ਦੀ ਸਦਾ ਰੱਖਿਆ ਹਮਨ ਸਰਬਕਾਲ ਜੀ ਦੀ ਰੱਖਿਆ ਹਮਨ ਸਰਬਲੋਹ ਜੀ ਦੀ ਸਦਾ ਰੱਖਿਆ ਹਮਨ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਦਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ